जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? त मोर ला बड़े मन ला प्रणाम अउ मोर ला छोटे मन ला प्यार। त आप मन सोचत होहू कि अतका दिन व्लॉग कइसे नइ आतिस कहिके, त मैं व्लॉग ला अभी नइ बनात रहेंव संगवारी हो, काबर कि मोर तबीयत ह थोड़ा ठीक नइ रहिसे। त चलो आप मन ला मैं ह दिखावत हंव वेदिका ह का अपन प्रोजेक्ट बनावत रहिस तेला। वेदिका अपन प्रोजेक्ट लावत हे संगवारी हो, तब तक वेद के प्रोजेक्ट ल देख लव का बना हे तेला। ये है विंडमिल और ये पंखा चल रहा है। त देखा संगवारी हो, वेद बनाए अपन प्रोजेक्ट ला, क्लास वर्क मिले रिहिस त। एमा हवा तक आथे फैन। अउ एक ठो और बनाए हवय संगवारी हो, देख लव, ए हरे टमाटर सॉस के बॉटल जो खाली रिहिस तेमा बनाए हे। कतना सुंदर प्यारा लगत हे। कमेंट करके जरूर बताहो कि कइसे बने हे वेद के प्रोजेक्ट ह, दोनों ह। त वेद अपन प्रोजेक्ट लगाए हे, तेमा देखो पंखा बैटरी द्वारा चलथे। हाँ, देखा संगवारी हो, ये दे, अउ हवा भी मस्त आवत हे, देख लो। बैटरी में चलत हवय ये ह, ए दिमाग ला ना एकर पापा लगाइस हवय, बैटरी में चलही कहिके। त देख लो कतना खुश होवत हे, मैं ह प्रोजेक्ट बनाए हंव, कतना सुंदर कहिके वेदू ह। भी संगवारी हो, वेदिका अपन प्रोजेक्ट ला ला डरिस, त चलो आप मन भी देख लो ओकर प्रोजेक्ट का मिले हे तेला, उही बताही वेदिका ह। ए हरे ओकर स्कूल के प्रोजेक्ट, कतना सुंदर बनाए हे देख लो। अउ एला का कहिथे तेला इही बताही वेदिका ह। वो दिन पूछे रहेन संगवारी, त नइ बताऊं कहे रिहिस हे, त आज बताही। त बता दे वेदिका, का प्रोजेक्ट बनाए हस तेला? विंडमिल। देख लो कतना सुंदर हे वेदिका के भी प्रोजेक्ट ह। अउ एकर नाम हे विंड मिल। बहुत सुंदर अउ प्यारा लगत हे। दोनों झन के प्रोजेक्ट कतना प्यारा हे, ओला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ दीदी के घर के पीछे वाला एक ठो अउ। संगवारी हो, मैं अपन वीडियो ला यहीं पर एंड करत हंव। दोनों झन के प्रोजेक्ट ह कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब करे बर झन भूलहू। त मिलथन अगले ब्लॉग म, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।